असली मतलब का है कि आप ईसाई हव? मोला चिंतित होए लगथे मैं हा, काबर कि मोर विचार ले लोग मन एकर मतलब ई लगाथे कि अब गिरजा जाहूं, त मरे के बाद सोज स्वर्ग जाहूं। एकर अलावा घलोक बड़ कुछ है मोक्ष मा। मोक्ष जीवन के विजय है, ई स्वर्ग के यात्रा मात्र नो है, जे आप विश्व के जरिए कर सकथव। ई जीत के जीवन है, और ई जीवन है परमेश्वर द्वारा आप ला चंगा करना, और फिर आपके द्वारा लोग मन चंगा करना, लोग मन। आमीन। सब कुछ खुद तय न करो, परमेश्वर ला आपके इस्तेमाल करे ल देव, ताकि वो आपके जरिए कुछ कर सके दूसर के जीवन ला बना बनाए बर। कभो कभो बड़ झन, हर कोनो नहीं, आप मन में से बड़ झन बने तरह ले जानथे, फेर बड़ अकन नहीं जानथे कि जब यीशु के आप उद्धारक के रूप में स्वागत करथव, त ओ द्वार ला खोल देथे परमेश्वर संग गहिरा रिश्ता बनाए बर। बाइबल म कहे गे हे, यूहन्ना 14 म, यीशु ह उत्तर देस, यदि कोनो मोर से मया रखही, त ऊ मोर वचन ला मानही, अऊ मोर ददा ओकर से मया रखही, त ऊ मोर वचन ला मानही, अऊ मोर ददा ओकर से मया रखही, अऊ हमन ओकर करा आही, अऊ ओकर संग वास करही। अब आप जान गए कि जब आप यीशु के स्वागत करहू बतौर उद्धारक, आपसे कतक मया करही, आपके स्वाभाविक प्रतिक्रिया ओला मया करना है, अऊ ओकर वास्तव में परमेश्वर ले मया। त हमन पेश करथन, बने कोशिश करथन ओकर आज्ञाकारिता में रहे के, भले हमन ओला सही ढंग ले ना करेन, जब तक हमन अपन शारीरिक बंधन में हवन, फिर हमन हर रोज जाके ओकर सेवा करे के प्रयास करथन। अऊ मोला बने तरह ले सुरता है, मैं जब ईसाई रेहेंव अऊ हफ्ता भर मन मुताबिक रहत रहेंव, इतवार के गिरजा जात रहेंव, अऊ मैं मोला आप संग बांटे ल चाहत हों, एक घलोक बड़ कुछ है। ईसाई होए म बनस्पत कोनो इमारत म जाके कुछ समय बिताए के अऊ सोचे के कि स्वर्ग के कैलेंडर ऊपर मैं ह चिन्ह लगात हों, ऊ हफ्ता परमेश्वर संग मोर मुलाकात के। मोला नफरत है जब मैं लोग मन से पूछथों कि का ऊ ईसाई है, ऊ कहिथे, "हव, मैं गिरजा जावत हों।" हमर जवाब एकर से अलग होए ल चाही, "नहीं जात हों।" मोर विचार ले हमन ला गिरजा जाए ल चाही, फिर ये केवल एक ठन छोटे से हिस्सा होए ल चाही हमर समूचे जीवन के परमेश्वर संग चले के। मोर विचार ले हमन ला उहाँ जाके सीखे के जरूरत है और सीख के बाहिर आके अऊ ओकर संग जीवन बिताए के जे हमन सीखे रहेन। परमेश्वर आपसे मया करथे बिना शर्त, अऊ अपन लइका ला मरे बर भेजिस, आप बर, आपके पाप ला चुकाए बर, जेकर सजा आप ला मिले ल चाहे रिहिस बतौर एक ठन पापी। ओह शैतान ला हरा दिस, ऊ मर के जी उठिस। मात्र परमेश्वर जे आज भी जीवित है, काबर कोनो सेवा करे ल चाही? मैं कहे तो काबर कोनो सेवा करे ल चाही एक इंसान या एक परमेश्वर के जे मर गे हे? आमीन। हमन आज के शिक्षण ऊपर लौटबो कुछ पल में। पहली मैं सबले महत्वपूर्ण निर्णय ऊपर बात करे ल चाहूँ, जे कभो आप अपन जीवन में लेहू, त अनंत काल के बारे म जे आप ला बिताना है, आप अपन बाकी बचा जीवन ओकर संग आप का करहू जब तक आप ई भुइयां ऊपर रहू। का आप ह निर्णय ले हव यीशु के पाछू चले के? जानथव, ई निर्णय है, भावुकता नो है। हमन अक्सर अपन भावना के तहत रहिथन, हमन ला ई नई करे ल चाही। परमेश्वर के वचन ह वास्तविकता है, ई शक्तिशाली है। अऊ बाइबल कहिथे, परमेश्वर ह अपन मात्र लइका हमर बर मरे ल भेजिस, ताकि हमन ओकर संग संबंध बना सकन, बड़ आत्मिक संबंध ओकर संग, ताकि हमर पाप माफ हो सकय अऊ नवा जीवन मिलय। परमेश्वर ह संसार ले अइसे मया करिस कि अपन इकलौता लइका दे दिस, ताकि जे ओकर ऊपर विश्वास करय, ऊ नष्ट ना होय, फेर अनंत जीवन पाय। ई वचन मोला बड़ पसंद है। कोनो भी कहे या कोनो भी आधुनिकतम अनुवाद म होय, कहूँ भी होय, सबो वचन जे हमन बाइबल म पाथन, सबो झन बर है। अऊ का आप जानथो, मैं कोनो भी हूँ, आप जे कोनो भी हव, परमेश्वर लोग मन के आदर प्रदाता नो है। अऊ मैं चाहत हूँ कि आप एला जानो कि यदि आप नवा शुरुआत चाहत हो, बने मितान चाहत हो, यदि आप ला जरूरत है जाने के कि आपके पाप माफ हो गिस, यदि आप चाहत हो कि आपके भविष्य उज्जवल होए, त आप ओ इंसान हव अऊ आप परमेश्वर के हर वचन ला अपन जीवन म पाहू। हमन अक्सर हिचकिचात हवन अपन जीवन ला यीशु डहार मोड़े म, काबर कि हमन ला अइसन लगथे, एकर अर्थ का होही, का मैं ओ चीज मन कर पाहूँ, जे मैं करे ल चाहत हूँ, या परमेश्वर ला मोर म अऊ भी बड़ अकन चीज चाही, जेला मैं करे ल नइ चाहत हूँ। मैं एक ठन सवाल पूछथौं, का आप अपन जीवन ला बने ढंग ले चला पाथो? का आप संतुष्ट हो अपन निर्णय के नतीजा ले? शायद नहीं, काबर कि आप होथव त आप मोर सुन रहे होथव। जब तक आप ह मोला सुने हव, तब तक आप मोर संग हव। मैं चाहत हूँ कि आप समझो कि आपके रचना परमेश्वर ह करे हे। खाली उही जानथे कि आप ला अपन जीवन कैसे चलाना है सही तरीका ले। परमेश्वर आपसे मया करथे, उ जे भी करथे, वो आपके भला अउ लाभ बर करथे। अब आप समझो, बने बने समाचार ई हे कि बतौर ईसाई हमन उद्धारकर्ता ला मानथन, हमर जीवित परमेश्वर के उपासना हमन करथन। बड़ अकन धर्म म उ लोग मन के उपासना करे जाथे, जे पहिली जीवित रिहिस, फेर मर गिस। उ लोग मन उ सिद्धांत ऊपर जिंदा है, जे ओकर द्वारा सिखाए गे रिहिस। फेर हमन विश्वास करथन जीवित उद्धारकर्ता ऊपर, पुनर्जीवित उद्धारकर्ता। यथार्थ म मैं कोनो कहानी के एक ठन हिस्सा पढ़े ल जावत हौं, जेला हमन पुनर्जीवन के कहानी कहिथन। ये शुरू होथे मरकुस 16 में, जे कहिथे, जब सैबत के दिन बीत गिस, त मरियम मगदलिनी अउ याकूब के दाई मरियम अउ सलोमी ह सुगंधित वस्तु मोल लिस, ताकि उ उहाँ जाके यीशु ऊपर मलय। यीशु मरे रिहिस क्रूस ऊपर, लोग मन के पाप बर। एक ठन भयानक अउ दर्दनाक मौत सलीब ऊपर उ मर चुके रिहिस। औरत मन ओकर शरीर के अभिषेक करे ल जात रिहिस, जे उ दिन एक ठन रिवाज रिहिस। सप्ताह के पहली दिन सुबह के, जब सूरज घलोक निकले नहीं रिहिस, ओमन कब्र के ऊपर आइस। ओमन आपस म कहत रिहिस, "हमर बर कब्र के द्वार ऊपर ले पत्थर के कौन लुढ़काही?" जब ओमन आँखी उठाइस, त देखिस कि पत्थर ह लुढ़के पड़े हे, उ बड़ बने रिहिस। कब्र के भीतरी जाके ओहा एक ठन जवान ला सादा कपड़ा पहिरे होए दाया डहार बइठे देखिस। ओमन बड़ डरे होए अउ चकित होइस। ओमन चकित तेकर सेती होइस, काबर कि ओमन एक ठन देवदूत देखत रिहिस। ओहा ओकर मन से कहिस, "चकित अउ डराव झन। तुमन यीशु नासरी ला, जे क्रूस ऊपर चढ़ाए गे रिहिस, ओला खोजथव। उ जी उठे हे, उ इहाँ नो हे। देखव, इही उ जगह हवे, जिहाँ ओहा ओला रखे रिहिस।" यीशु हमर बर मर गिस, ओमन मृतक मन से जिलाए गे रिहिस परमेश्वर के शक्ति के द्वारा। ई सुसमाचार काबर हवय? काबर हवय सुसमाचार? काबर कि ओमन जिलाए गे रिहिस, ताकि हमन जिलाए जा सकेन। ओमन जिलाए गे रिहिस, ताकि ओमन पुनर्जीवित हो सके। मैं ह एक ठन सवाल आप ले पूछथौं, आप ला लगथे कि आपके जीवन मजबूत है अउ पुनर्जीवित हवय? दुनिया में हो रहे तबाही अउ बर्बादी के बावजूद, का इही उ जीवन है, जे परमेश्वर ह देवत हे? जानथो, जब हमन लोग मन ला नियंत्रित करथन अउ नियंत्रण करथन यीशु मसीह ला बतौर उद्धारकर्ता पाए बर, हमन केवल प्रार्थना के खातिर लोग मन ला आमंत्रित नहीं करथन कि एक दिन ओकर काम आही अउ ओमन ला बड़ आसानी ले स्वर्ग के द्वार मिलही। मरे के बाद आप ह आमंत्रित करे जात हो बिल्कुल नवा जीवन के शुरुआत करे बर। बाइबल कहथे, यदि कोनो यीशु करा आथे, त उ नवा प्राणी होथे, पुरान चीज चले जाथे अउ बिल्कुल नवा ओकर जगह ले लेथे। यकीनन, जेमन आज देखथे, ओमन नवा जीवन बर तैयार हवय। आप तैयार हो नवा शुरुआत करे बर? आप थक चुके हो गुनाह के एहसास ले, निंदा ले, अपन पाप के शर्मिंदगी, हर गलती ले जे आप करे हो, अउ आप चाहत हो नवा शुरुआत करना। आप चाहू कि सबो बोझ उतर जाए अउ नवा इंसान बने ल यीशु के नाव ले। का आप परमेश्वर के उपहार मोक्ष पाए बर तैयार हव? हमन आप ला अवसर देबो ऐसे करे बर प्रोग्राम के दौरान, जब मैं ह टैम्पा, फ्लोरिडा में शिक्षा देहूँ। फेर मैं आप ला पुनः सुरता करायल चाहत हूँ कि परमेश्वर आपसे मया करथे अउ आप हव, आप हव, आप ला निमंत्रण दे जावत हे एक ठन सक्रिय व्यक्तिगत संबंध बनाए बर, एक ठन जीवित उद्धारकर्ता संग, जे आके रहेल चाहत हे आपके अंदरूनी हिस्सा में, एक ठन पुनर्जीवित उद्धारक। मोला बड़ पसंद है जे देवदूत पौलुस ह कहे रिहिस, ओला जानथव, ओकर पुनर्जीवित होए के शक्ति ला, जे मोला मरे होए में से जिलाथे, भले ही मैं ह शरीर में होहूँ, पौलुस ह कहे रिहिस, मैं ओला जानेल चाहत हूँ अउ जानेल चाहत हूँ पुनर्जीवित होए के शक्ति ला। जानथव, आप ह गलत सोच ले पुनर्जीवित हो सकथव, अपन चोट अउ बीते होए काली के पीड़ा ले। शायद आप दुर्व्यवहार अउ आलोचना के शिकार होए हव अउ आप सोचथव कि एकर से बाहर नहीं आ सकथव। आप ओमे से बाहर आ सकथव, नवा जीवन पा सकथव, नवा शुरुआत कर सकथव। मोर संग गाली गलौज होइस शुरुआती दिन में, ई जरूरी नहीं है कि आप कैसे शुरू करथव, महत्वपूर्ण ई है कि आप ओला खत्म कैसे करथव। या हो सकथे कि आप ला जीवन के शुरुआत नापसंद होए या आप ला ये भी पसंद नहीं कि इस समय उ केती है। फेर मैं बतावत हूँ कि आप परमेश्वर ले संबंध बना सकथव, जे आप ला उ जगह देवाही, जिहाँ आप ला समाप्ति पसंद आही। आप इंतजार करहू ओकर संग हमेशा हमेशा रहे के फिर जब तक आप इहाँ हो, आप अद्भुत जीवन बिता सकथो। मैं हमेशा कहत हूँ, मैं उहाँ नहीं हूँ जहाँ मैं होयल चाहत हूँ, पर मैं उहाँ हूँ जहाँ मैं जाना चाहत हूँ। मैं अपन रद्दा में हूँ और अपन सफर के आनंद लेवत हूँ। और अब मैं आत हूँ वो शिक्षा ऊपर जे मैं टैम्पा फ्लोरिडा में देत रहूँ कि हमन परमेश्वर के संग अनोखा, आश्चर्यजनक, अद्भुत संबंध बना सकते यीशु के माध्यम ले, सिर्फ यीशु के माध्यम ले। यदि आपके मन में विश्वास है, अपन मुख ले कबूल कर सकथो कि आप ला विश्वास है कि यीशु ह जैसे कि वो कहिथे अउ करे रिहिस, कि जे ह ओह कहे रिहिस, उ करे रिहिस, तब वो आपके पाप माफ कर दिही, आप म वास करही, आप परमेश्वर के घर होहू। और मोर विचार ले ये बड़ उत्साहजनक चीज है। मैं अपन आप ला नियमित रूप ले सुरता देवात हूँ कि परमेश्वर मोर म है, परमेश्वर आप म है, हमन सबो म परमेश्वर के वास है। जानथो, एकर से ज्यादा पास आप नहीं जा सकथो। अउ मोर ख्याल ले बड़ अकन लोग मन आज इहाँ हर कॉन्फ्रेंस के जैसे ऐसे बड़ झन है, जेला यीशु उद्धारकर्ता के रूप में कभो प्राप्त नहीं होइस। कारण चाहे कोनो होए, आप ह कभो समर्पण नहीं करे। जानथो, मोर विश्वास है कि यदि हमन सच म बचेल चाहत हन, त हमन ला केवल यीशु नहीं चाही, हमन ला घलोक अपन आप ला ओला दे बर तैयार रहेल चाही। पछतावा के मतलब है मुड़ जाओ अउ दिशा डहार, दूसर डहार जाना। तेकर सेती कोनो बड़े बात नो है जानना कि आप पापी हो या अपन आप ले, अपन पाप ले तौबा कर चुके हो। आप ला तैयार अउ इच्छुक रहेल चाही ओकर से मुड़े बर। अब हमन जानथन कि ये करे बर हमन ला परमेश्वर के मदद चाही, अउ जब आप ला उ चाही, आप समर्पण करे बर तैयार हो, तो आपके पाप माफ कर दिही, आपके भीतर वास करही, अउ अपन बड़ अद्भुत यात्रा शुरू कर सकहू आप। बड़ अद्भुत यात्रा, ई एक घाव के चीज नो है। मैं आप ला कुछ बतावत हूँ, यदि आज रात ई फैसला आप लेथव, त एकर अर्थ ई नो है कि आप पापी बर प्रार्थना करत हव और फिर आप थोड़किन बड़ बाइबिल पढ़े की कोशिश करो, निश्चित करो कि गिरजा जाहू, हर दिन प्रार्थना करहू। मोर मतलब एक ठन अद्भुत यात्रा चलल शुरू करो परमेश्वर संग। जी हाँ, हर कदम म आपके संग रहेल चाहत हे। वो आप ला मोड़ दिही ऊपर से नीचू, नीचू से ऊपर, ऊपर से भीतरी अउ बाहिर। चलो भी, आमीन। आप परमेश्वर संग वैसने संबंध बना सकथन, जेकर से मैं बात करथौं। यदि आप परमेश्वर ला इतवार के सुबह में रखे के कोशिश झन करो, ओला जीवन के हर कमरा में आल देव। आपके तिजोरी के कमरा, रिश्ता के, अपन जीवन के हर एक क्षेत्र म आप ला ओला प्रवेश देल होही। फेर एक ठन बात बता देथौं, परमेश्वर कभो भी, कभो भी एला झन भूलो, जब तक कि उ हमर बर सर्वश्रेष्ठ ना होय। यदि उ करथे, उ कभो एती ओती नहीं जाथे, लोग मन ले पूछे के मुश्किल करो। ओला बैठ के परेशान हाल देख के अउ भुगतना देख के ओहा कठिन काम दे हवय। जानथो, मैं ह सुनत सुनत थक गे हौं। जानथो, ईसाई जीवन जिए बर बड़ मुश्किल है। मैं एक ठन बात बतावत हौं आप सब ला, मुश्किल नहीं है, पूरे के पूरे पापी होना मुश्किल है। हाँ, वो मुश्किल है, पूरा का पूरा पापी होना बहुत मुश्किल है। वो मुश्किल है, मैं बतावत हूँ का मुश्किल है। नफरत, नाराजगी और कड़वाहट ले भरे होना मुश्किल है, जलन होना मुश्किल है, यही है, यही है सबो कुछ। ड्रग्स मुश्किल है, परगमन मुश्किल है, यही वो चीज मन है जो मुश्किल है। परमेश्वर संग चलना मुश्किल नो है, मुश्किल नहीं है। तेकर सेती शैतान ला अपन दिमाग में लबारी झन डाले देव, काबर कि फेर आप कहू, "ये बड़ मुश्किल है, मैं एला नहीं कर सकथों।" आज आप ला सिर्फ विश्वास करना है, ये मुश्किल नो है। सिर्फ विश्वास करो कि कठिनाई ये है, आप अपन मदद नहीं कर सकथो अउ ना बदल सकथो, केवल परमेश्वर आपके मदद कर सकथे अउ आप ला बदलही सिर्फ परमेश्वर। तेकर सेती बड़ा आसान है, यदि आप आज रात इहाँ हा अउ आप कहिथो, "मैं ह यीशु ला कभो समर्पण नहीं करे, फेर मैं आज रात करे ल चाहत हूँ, मैं आप संग प्रार्थना करे ल चाहूँ।" या आप ये कहो, "मैं ह परमेश्वर के सेवा के कोशिश करो, फेर मैं पाछू हट गया, मैं ह पाप में डूब गया हूँ, मोला नहीं लगथे परमेश्वर मोला वापस लिही, पर आशा के किरण बचे है।" आज आप इहाँ आओ, फिर एक ठन समूह जेकर पाछू मैं पड़ल चाहो, जेकर मोला बड़ चिंता है, उह धार्मिक समूह। अउ ये मैं अनादर ले नहीं कहते, यीशु ह धार्मिक लोग मन के बात करे रहे, जब यीशु तेकर सेती नहीं मरे रिहिस ताकि हमन ला धर्म मिल सके, उ मरिस ताकि हमर आंतरिक व्यक्तिगत रिश्ता बन सके परमेश्वर ले, यीशु के माध्यम ले। अउ मोला विश्वास हे कि बड़ अकन लोग मन हे जे बड़ विश्वास संग गिरजा जाथे, जेकर परमेश्वर पे भरोसा हे अउ भरोसा हे ओकर लइका यीशु, ओकर बर यीशु क्रूस ऊपर चढ़िस। ई कुछ ऐसे हे जे ओहा सीखे हे अउ ओकर पर विश्वास हे। फिर मोला नहीं मालूम कि ई वास्तविकता ओकर दिल म हे। कुछ लोग मन व्यवहार ले सीख के चीज मन ला करथे, तेकर सेती कि ओकर दादी करे रिहिस, जे ओकर दाई हे, अउ इही ओ करथे। मोला ये बतात होए नफरत होथे कि आप गिरजा में तब बैठ सकथव, जब आप छोट पेंदादार कुछ पहिरे हव, अउ वो आप ला ईसाई नहीं बनाथे। केवल एक ठन चीज जे आप ला ईसाई बनाथे, उ हवय यीशु ला पाना, बुनियादी, पूर्ण अउ अमूल्य रूप ले अपन पूरा जीवन में, अउ ओला वो करे देवय जो चाहथे। हो सकथे आप घलोक वो मधुर समूह लोग वाले में से हो, आप शायद मैं ह आप ला झकझोरत हूँ, आपके सोच गड़बड़ात रहे हो, आपका पता नहीं, मैं शायद खुश हूँ यहाँ आके, आप जानत हो, आप सच नहीं जानल चाहूँ। फिर एकर के गलत करत रहो, आप केवल अपन बने करम ले स्वर्ग नहीं जा सकथो, ना कोनो नर, ना कोनो नारी स्वर्ग जा सकथे अपन बलबूता ऊपर, ना गिरजा जाए के मात्रा, ना बने करम के मात्रा, ना देह के मात्रा, ना प्रार्थना के, ना बाइबल पढ़े के मात्रा हमन ला स्वर्ग लेके जा सकथे। अउ हमन उ सब करथन परमेश्वर द्वारा कुछु करे बर नहीं। फिर जे ह उ करिस ओकर बर, फिर जे ह उ करिस ओकर बर, परमेश्वर बिक्री बर नो हे। आप ओला नहीं खरीद सकथो। एकेच काम आप कर सकथो, समर्पण। यदि आप कभो बचाए नहीं गे हो अउ जीवन पुनः सौंपे के जरूरत है, या आप कहिथो, "जानथो जॉयस, मैं ह धार्मिक हूँ, फिर नहीं जानथो कि मैं ह फेर ले जन्म लिहूँ," त आप ला आज मोर संग प्रार्थना करे ल होही। अपन गोर ऊपर खड़ा हो जाओ। चलो, चलो, खड़ा हो जाओ। आमीन। वो आपके भीतरी वास करेल चाहत हे, अउ ऐसे बनाल चाहत हे जैसे आप बनल चाहत हो। आमीन। ठीक है, अब हमन जोर से प्रार्थना करबो, अउ जब खत्म करबो, त आप ला कुछ महसूस होही भीतरी भीतरी, या आप कुछ भी महसूस ना करो। फिर मुद्दा ई है कि आप मोला कुछ बताल देव। परमेश्वर आपके भीतर शुरू करल जावत हे मितान, अउ वो परमेश्वर है, इही आपके वास्तविक जन्मदिन हवय, इहाँ पर अभिच्चे। आमीन। आओ संग में प्रार्थना करें। दादा परमेश्वर, मैं तोर से मया करथौं। मैं जानथौं मैं ह पापी हौं। मैं अपन मदद नहीं कर सकथौं। यीशु, मोला आप ऊपर विश्वास हे। मैं जानथौं आप मोर खातिर मरेव। आप ह मोर पाप के भुगतान करेव। मोर खातिर आप ह कष्ट सहेव। आप मरे होए में से जिलाए गे हवव। अउ आप अभी भी घलोक जीवित हव। आवव अउ मोर म वास करो। मोला साफ करो, पवित्र करो, एकदम नवा कर देवव। मोला नवा शुरुआत देवव, मोला नवा जीव बना देवव। मोला आपके जरूरत हे। मैं ह पाप ले तौबा कर ले हंव। मैं जइसने हंव, वइसने स्वीकार करो। मैं ह समर्पित हंव, मोर म प्रवेश करो। अब मोला विश्वास हे कि आप मोला मया करथव। मोला विश्वास हे कि मैं ह फेर से जन्मे हंव। मोला विश्वास हे कि मैं स्वर्ग के रद्दा में हंव। मोला विश्वास हे कि मैं यात्रा के आनंद उठाहूं। आमीन। परमेश्वर के स्तुति करो। अद्भुत। यदि आप अभीचे मोर संग प्रार्थना करे हो, तो स्वागत है बिल्कुल नवा दिन बर, नवा जीवन जिए बर। अब मैं ह बतायल जावत हूँ कि हर चीज जे आगू आसान, आसान, आसान बिल्कुल भी नहीं होही। एकर मतलब ई होइस कि बिल्कुल नवा अवसर मिलथे जीवे के, नया रद्दा ला सीखे के। आप ला सीखेल होही कइसने अलग सोचेन, कइसने अलग तरीका ले गोठियावेन, काबर कि बाइबल कहिथे, दू झन कइसने संग चल सकथे यदि उ सहमत नहीं? आप ला परमेश्वर के वचन सीखेल होही, ओला अपन बातचीत अउ सोच म परमेश्वर संग सहमत होयल होही। परमेश्वर चाहत हे कि आप ओकर संग चलो, चाहथे कि आप ये अद्भुत जीवन, जेकर बर ओहा यीशु ला मरे बर भेजिस, आप बर फेर आप ला परमेश्वर के जैसे सोचना है, परमेश्वर के जैसे बोले ल सीखे ल होही। यही आप ला असली मतलब है परमेश्वर संग चले के। मिसाल बर, हो सकथे अतीत म आपके अपन बारे में आपका मत बने ना होए, हो सकथे आपके आदत होए अपन बारे में बुरा अउ नकारात्मक बात कहे। अब से आप ऐसे नहीं करहू, अब से आप सिर्फ वो कहू जे बाइबल आपके बारे में कहिथे। शायद आप महसूस ना करो, फिर आप कहना शुरू करो जे बाइबल आपके बारे में कहिथे, जल्दी ही ये आपके जीवन में वास्तविकता बन जाही। उदाहरण बर बाइबल कहिथे, "जेमे यीशु के वास है, अब ओमे कोनो दोषी ना ठहराए जाही।" तेकर सेती कहे के जरूरत है, मैं कुछ भी महसूस करों, मोर पाप माफ हो गिस हवय, मैं दोषी नहीं हूँ, परमेश्वर ह मोला बचा लिस, वो मोर में कार्यरत है और मोला हर पल बदलथे। देखो, आप ह शैतान जरूर आही अउ आपके कान म लबारी बात ला पक्का फुसफुसाही अउ आप ला सोचे बर बाध्य करही कि आप कभो भी बदल नहीं सकथो। उ यहाँ तक कही कि कुछु नहीं होही, भले ही ते टीवी म जॉयस संग प्रार्थना करे हे, ते का बच जाबे? उ ई कही, "भई, तोला कोनो नहीं बचा सकथे, देखो, तोर म कोनो भी फर्क नहीं आइस।" फिर आप ला ओला सुरता देवाल होही कि आप ह यीशु ला विश्वास ले पाए हो अउ आपके विश्वास म आशा है कि ओकर आप म वास है अउ हर दिन आपके जीवन बने से बने होवत जावत हे, बने से बने होवत। इफिसिया 2:10 आश्चर्यजनक शास्त्र वचन है। वो कहिथे, "काबर कि हमन ओकर बनाए होए हवन अउ यीशु मसीह म भले काम मन बर सिरजे गे हन।" अउ जेला परमेश्वर ह पहिली ले हमर बर तैयार करे हे, परमेश्वर ह बने जीवन दे हवय अउ ई भले काम करही। अब बुरे बात ला करे के बजाय भले काम कइसने करव, ये आप ला सीखे ल चाही। का एकर वास्तविक अर्थ है ई कहना कि आप सिरजे गे हव? जानथो, मैं एला ऐसे स्पष्ट करे ल चाहूँ। एला स्पष्ट करना अतेक जरूरी होथे कि मैं आप ला बतावत हौं। बाइबल यूहन्ना 3:9 में कहिथे, "जे कोनो परमेश्वर ले जन्मे हे, फेर से जन्म नहीं लेथे।" यही आपके संग होथे जब आप प्रार्थना करथो। जे परमेश्वर ले जन्मे हे, वो पाप कर ही नहीं सकथे, काबर कि ओकर बीज ओमे बने रहिथे। अब एकर मतलब ई नो हे कि आप कभो पाप या गलती करहू नहीं। फेर ई कहिथे कि नवा जीवन चूंकि आपके भीतरी समा चुके हे, आपके आत्मा जीवित हो चुके हे परमेश्वर के डहार ले। अब आप जन्म ले चुके हो, जानबूझ के जानथो, बूझथो, लगातार पाप नहीं कर सकथो। ई आप ला तंग करही अगर करबो, यदि आप ऐसे करहू, काबर कि परमेश्वर के प्रकृति आप ला जोड़थे, ओकर जीवन के सिद्धांत आप ला जोड़थे। ई कहिथे परमेश्वर के बीज। विस्तृत बाइबल वास्तव में एला परमेश्वर के बीज कहिथे, जे आप म रहिथे। मैं ह व्याख्या अइसने करहूँ, जब नारी गर्भवती होथे, अपन पति डहार ले ओकर बीज ओकर प्राकृतिक गर्भाशय में रोपित हो जाथे अउ बच्चा उहाँ वृद्धि पाए लगथे। अइसे परमेश्वर के बीज, जे यीशु मसीह है, आत्मा के गर्भाशय म रोपित होथे। जब हमन ओला अपन प्रभु अउ उद्धारकर्ता के रूप में स्वीकारथन, हमर हर झन म बीज हे, फेर से जन्म ईसाई के रूप में, जेकर से परमेश्वर बने हे। मैं चाहत हौं कि अब ई बारे में आप सोचव। आज जब आप ह उ प्रार्थना करेव अउ निर्णय लेव अपन श्रद्धा द्वारा, जैसने आप परमेश्वर करा पहुँचथव, ओह आप म वास करिस। अब कतेक प्रकार के आश्चर्यजनक संभावना आपके भीतरी वास करथे। आप अलग सोचे ल सीख सकथव, स्वार्थी अउ आत्मकेंद्रित होए के बजाय आप उ इंसान बन सकथव, जे लोग मन ला चाहथे अउ देल चाहथे। आप ला उदास, निरुत्साहित अउ निराश होए के जरूरत नो है। आप आनंद अउ शांति पा सकथव। आप ला बड़ अकन अद्भुत वस्तु मन उपलब्ध है, काबर कि परमेश्वर ह आपके भीतरी बीज डाल दे है। अउ परमेश्वर के एक अउ खुशखबरी मैं आप ला देल चाहत हौं, अउ मैं चाहत हौं कि आप एकर ऊपर बने रहो, काबर कि जैसने मैं ह पहले कहे हौं, अब आप कोनो भी गलती नहीं करहू जीवन में, हर चीज संपूर्ण नहीं होथे। फेर परमेश्वर आप म वास करे बर आए है, वो आपके हमेशा मदद करही, जब भी आप ला जरूरत होही। बाइबल 1 यूहन्ना 1:9 में कहिथे कि यदि हमन अपन पाप मन ला मान लेवव, त ऊ हमन ला हमेशा माफ कर दिही। ऊ हमन ला सब अधर्म ले शुद्ध करे म समर्थ है। तेकर सेती मोला कहना है, जे प्रार्थना के आप ह प्रार्थना करेव आज, उही की वजह ले नवा जीवन आपका इंतजार में है। फिर हो सकथे काली मिजाज बिगड़ जाए अउ आप गलती कर बैठो, अउ तब दुश्मन आके आपके कान में आप ला कही, "अरे, कुछु नहीं होइस तोला, ना ते बदले हवस।" तब आप ला कहे ल होही, "शैतान, ते लबर्रा हस, परमेश्वर मोर म वास करथे।" अउ फेर आप ला कहे के जरूरत है, "ददा, मैं अपन अपराध ला स्वीकार करथंव, मोला माफ कर देव, शुद्ध कर देव।" अउ फेर उ वइसने करही, काबर कि हर समय आप म काम करथे। जानथो, हमन ला बड़ अकन सीखे के जरूरत है। जब हमन ला यीशु बतौर उद्धारकर्ता मिलथे, यदि आप डॉक्टर बने ल चाहत हो, तो आप ला डॉक्टर बने बर अध्ययन करे ल होही। तो हमन चाहत हन आप अध्ययन करो, अउ जे एक ठन तरीका हमन आप ला बतावत हव, अपना सकत हव, उ है आपके जीवन में परमेश्वर के वचन के रोपन। मैं ह कहल चाहत हव, परमेश्वर आपसे बड़ मया करथे, अउ ओह एक ठन अद्भुत, अद्भुत भविष्य के योजना आप बर बना के रखे हे, अउ नहीं चाहत हे कि आप एकर एक ठन छोटे से अंश भी मिस करो। तेकर सेती यीशु के नाव ले प्रार्थना करथव कि आप परमेश्वर में बढ़ो, सीखो जे सीखे के जरूरत है, अउ ई आपके पहले दिन होही आपके बिल्कुल नवा जीवन के, जे बड़ आश्चर्यजनक जीवन होही, बहुत आश्चर्यजनक। यीशु के नाव ले आप ऊपर आशीष रहे। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।